से हेलो हेलो हीरो हीरो हिरोइन मिलन में खुशी हुई नीलांबर की बेला आम गुड़ारू 50 टंका प्राइज प्रेजेंट जय कला कलाकार मो कहले बेस कह दिल जे मारी जीवी बोली हेले केमिति मारिबी ना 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 तांको जेते बेले मो भल पाइछि निश्चय पहाड़ पड़ेगी मो मारी जीवी आ एक क्षण है मो मारी जीवी मत कहीं मारिल अले एने कौन कर थिले कहले देखी मु तो मरवा जाऊँ मरिबा को जाउथिला कहीं मत बचेल अले हाँ तू सतर एमिति कहि देले बोले तम सत सत को मरिबा को जाउथिला कहीं बचेल आ को अधिकार मत बचेल कुह ए देखो सतर बाबा मोर भूल हो जाइछि ए सत कहबा को गले सत कहबा गले कौन पाई बंचली जानिछु कौन ए हाँ मु ना तुमको तमें न पुणी मते से प्रथम देखार से प्रथम देखार मो मध्य मो हृदय स्थान दे सारी थिलिलो माने माने मने मने मो मध्य भल पाउथिले सतरे ना कौन अरे हाँ हेले किंतु पुणी कौन तमे जेते बेले मते प्रथम कहिला मोटी के सेति पई मिछ अभिनय छलना करूथिली तुमको केते भल पाउछि जानिबा पई ल सतरे ना कौन अरे हाँ अरे ए देखो मु कान मध्य धरुछि क्षमा कर दियो देख आउ के एमिति भूल कर बिनिल ता ठीक अच्छी देख मु तुमको किते भल पाई कहबी ए अरे हाँ कुह म देख ए नदी जी बालुका अच्छी ना अरे हाँ ताठारू अधिक भल पाए तुमको आ से आकाश जी तारा अच्छा ताठारू अधिक भल पाए हेले प्रिय आउ जानिछ हाँ मु मध्य तुमको मो जीवन टू अधिक भल पाए सतरे प्रिय अरे हाँ हेले प्रिय समय से अनेक समय है प्रिय अरे हाँ रेने देखो देखो तो समय अनेक हेलानी हाँ ताऊ चलो जीवा अले अरे पाखक आस मो अरे चंद्र उदिया चेहरा चेहरा निराली चंद्र उदिया चेहरा चेहरा निराली रूपसी प्रियारे तो प्रेम रे पड़िली रूपसी प्रियारे तो प्रेम रे पड़िली चंद्र उदिया चेहरा चेहरा निराली चंद्र उदिया चेहरा निराली रूपसी प्रिया रूपसी प्रिया घर वाली
ঝুলানা ঝুলাউছ अच्छा ঝুলানা ঝুলাউছ अरे चल हट किए बेसाले तू मजी राम प्रेम होते फाटो नहीं तू संढावर पुरुष କିଏ आ ମୁଁ କିଏ ଜାଣିନ ना जानी नहीं ମୁଁ କିଏ ଯଦି ଜାଣିବୁ ନା अच्छी अले कौन है तुम ପାଦ ତଳ ମାଂଟି ପୁରା ଘୁଚି ଯିବ अच्छा पादा तो माटी की ତାକୁ ଟିକେ ପଚାର ମୁଁ କିଏ अले ए कौन कहूची तुम पुणी याको जानी छ देख प्रिय देखा गले तो चेहरा टे जना जना पड़े हेले मुझे जानी पारुनी किए ବାପରେ ତମେ ତମେ ମୋତେ ଜାଣିନ ओ भाई तुम बोधे भूल जगह चली आसुथिब हेले तुम नाम कौन कहल देखी ମୋ ନାମ ହେଉଛି अच्छा ପେଗଡ଼ अच्छा गॉड ପେଗଡ଼ अबे ए केमिति का नाम बे पेगड ସେମିତି ନୁହେଁ ପେଗଡ଼ अच्छा तमन सीधा तेलिदन पेगड ओ पेगड भाई ଏ ଝିଅ ତୁ ଆମ ଦତ୍ତରାଜଙ୍କର ଭଉଣୀ ନା अरे प्रिय हां या को मु जानी जानी छ हाँ ये मो बड़ भाई पाखरे सब बोले आगे पछे एमती बोली था अच्छा सेति पाई तो आम दुहंग भितरे षंढ पड़ी आसुची आ ଠିକ କହିଛ अच्छा ମୋ ଦତ୍ତରାଜନ ଭଉଣୀ ସହିତ ପ୍ରେମ ଲୀଳା କରିଛ ଆଲେ। ନା ପ୍ରେମ ଲୀଳା अले प्रिय हाँ प्रिय याको गोटे हमें उपहार दे दबा हाँ प्रिय अरे हाँ याको ठीक उपहार कर देले से जानी पारे जानी ओ भाई ହଁ तमे जेते बेले मंदिर आसीछ ଆସୁଛେ मंदिर रे पूजा करी सारीछ ତୋ ପୂଜା अरे अच्छा पूजा तो आमे नहीं करछि नहीं तमे खाली आमे पूजा करिला बेले तमे आसीछ ଓହୋ वर्तमान पूजा का शेष हवा को लागिछि तमे सेठी बसी पड़ तुमको आमे किछि प्रसाद दे दबु खाई की जीवे ठीक कहछ प्रिय आशा एने बसिबा तुम पाई प्रसाद बर याको पाने देले जानिबो हौ ओ भाई हाथ टाउ पछाड़े अच्छा तो हाथ कष्ट होची हौ तबे ठीक अछि एमिति बसी पड़ी था आउ आखि खाली एमिति कर देखो हां सेपट ऊपर देखो तल पट देखिबो हैला तो हौ देबे अरे प्रिय हाँ प्रिय अरे या কথা ছাড়ো না সে যা হচ্ছে যা আরে প্রিয় हाँ प्रिय আর কোন জানিছ আরে কলা মেঘ বর্ণ কেশ লাগু সাপে রে সমী মাসুম পায়ে দিল তুমরা করি দিল যা তুমি কলা মেঘ বর্ণ কেশ লাগু সাপে রে সমী মাসুম পায়ে आखि तारा नीली नीली ओठ निहाली आखि तारा नीली नीली ओठ निहाली खुशी प्रिया रे ओ प्रेम से पड़ी हे बुकी तू साथे मोरा घरवाली ମୋର ଆଖି ଫୁଟ ପୁରା ଏମିତିକା ମୁଇଁ ଦେଖିପାରେ ପୁରା କେନ୍ତା କରି ଦେଖେ ନା ମୋକେ ବସାଇ ଦେଇଛ ରେ ଏକେ ଟୁବୁର ଟୁବୁର ଦେଖୁଛ ବୋଲି ତା ମୋକେ କାଟା ଦେଖଉଛ ରେ ବାବୁ ମୋକେ କାଟା ଦେଖଉଛ ଏଇଟା ଏମିତି କଣ ଦେଖିଲ କି କଣ ଦେଖିଲ ମୋର ଜାଗା ମୋର ଥର ଥରି ଦଉଛି ये हसु दଉଛି ओ भाई ना सेटा हम दुहंगर प्रेम ପ୍ରେମ हां ସେଟା ପ୍ରେମ ସେ ପ୍ରେମ କୁକୁର ମାନେ କରନ୍ତି ତୁମେ ଏଇଠି ପ୍ରେମ କରୁଛ ନା ମତେ ଦେଖାଉଛ अरे भाई ये तो मुह संभाली कर तमे कहउछ आ कोन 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 मଣିଷ भाई कहନ୍ତି
बोले मरी नहीं गले मरा एक तो इटा फुटी जाई के पछे बॉल इते दाबला एंतीटा मुई नहीं देखी तुबी ହେଲେ ଦେଖିପାରିବନି ୟାକୁ ଏମିତି ସତକୁ ସତ ପାଣି ଦେଲେ ହିଁ ଜଣା ପଡ଼ିବ ହଁ ପ୍ରିୟ ରୁହ ଆରେ ଭାଇ ତମେ ତ ଆମ ପ୍ରେମକୁ ଦେଖିପାରୁନ ସହିପାରୁନ ତୁମକୁ ସେ ଉପହାରଟା ଦେବାର ଅଛି ନାଇଁ उपहार ଆରେ ହଁ ଉପହାର ସହିତ ସେଇ ଯୋଉ ପୁରୁଣା ଥିଲା ବାକି ପ୍ରସାଦ उपहार मत देबो ହଁ ठीक আছে দেই দাও ଦବା ହେଲେ ତେବେ ଠିକ ଅଛି ତମେ ଆଖି ବନ୍ଦ କର ଆଖିଟା ଆରେ ମୁହଁ କାହିଁ ଉଠୁଛ ଆରେ ଖାଲି ହଁ ଆଖି ବନ୍ଦ କରିକି ହାତଟାକୁ ଆଗେ ଏମିତି କର ହାତ ଆଗେ ବଢ଼ ଆଲେ ପ୍ରି ହଁ ପ୍ରିୟ ଏଇନେ ଆମ ପ୍ରେମରେ ଜମାରୁ ବି ଷଣ୍ଢ ପୁରେଇବନି ହଁ ପ୍ରିୟ ୟାକୁ ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ବାନ୍ଧି ଦେଇଛି ଭଲ କରିଛି ଆରେ ହଁ ଆଲେ ପ୍ରି ଏଇନେ ତେବେ ଠିକ ଅଛି ଆମେ ପୁଣି ଥରେ ମାତି ଯିବା ସେଇ ଆମ ତୀରଟିରେ ଆଲେ ଏ ଚାନ୍ଦିନୀ ରାତି ଆସିଲା ତୁ ପିନ୍ଧେଇଲୁ ବରମାଳା মিলন কুঞ্জরে আম প্রিয়ারে মৌসম হে মস্ত রঙ্গিলা মৌসম হে মস্ত রঙ্গিলা প্রিয়ে এ চাঁদিনী রাতি আসিলা পিঁধেইলু বরমালা এ চাঁদিনী রাতি আসিলা পিঁধেইলু বরমালা মিলন কুঞ্জরে আম পিয়ারে মিলন কুঞ্জরে আম পিয়ারে মৌসম হে মস্ত রঙ্গিলা মৌসম হে মস্ত রঙ্গিলা মৌসম হে মস্ত রঙ্গিলা আলে ହଁ ଏ ତୁ କେମିତି ଖସୁଛି ଛଟପଟ ଛଟପଟ ଭୁଲି ପାରିବୁନି କେମିତି ତାହେଲେ ତତେ ଖୋଲିଦେଲା ପରେ ତୁ ଏନୁ ଚାଲିଯିବୁ ତ ଆଉ କିଛି କାହାକୁ କହିବୁନି ତ ସତରେ କହିବୁନୁ ହଉ ତେବେ ଠିକ ଅଛି ଆଲେ ପ୍ରି ତେବେ ଖୋଲିଦେବା ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟ ନହେଲେ ସେ ଏମିତି ଆମକୁ ମଝିରେ ଷଣ୍ଢ ପରେ ଆମ କିଛି କରିବାକୁ ଦବନି ହଉ ତେବେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ୟାକୁ ଖୋଲି ଦଉଛି ହେଲା ଏବେ देख ताहले मु खोली दउची हेले किंतु आम प्रेमरे तू आउ जमा फटक साजिबुनी हैला तो हाउ तेबे ठीक अछि आउ एनु तू सीधा चली जिबु हैला हाउ तेबे ठीक अछि मोर जीवन ती बियंती उपहार में दे देखी थी बुआ हाँ देखा ए थरा देख के बोला छिया मो आखी रे एमिते देखाइ छो सब कथा मो दत्तराज को कहि देबी दत्तराज